अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज की इस वीडियो में हम 3 विनर्स के नाम बताएंगे। पहली जो हमारी विनर है उसका नाम है हफ्सा चुंदरीकर और बाकी जो 2 विनर्स हैं उनके नाम इस वीडियो में बता दिए जाएंगे। दोस्तों आपसे एक छोटी सी रिक्वेस्ट है, इस चैनल को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर लीजिएगा। इस चैनल पर हम आपके साथ अच्छे अच्छे इस्लामिक वाक़यात शेयर करेंगे। बाकी 2 विनर्स के नाम भी इसी वीडियो में आपको नज़र आ जाएंगे, तो वीडियो को कंप्लीट लाजमी देखिएगा। मुहद्दिस इब्ने जोज़ी फरमाते हैं कि एक दफ़ा मुझे मज़दूर चाहिए था तो मैं मज़दूर लेने चला गया। बगदाद की सड़कों पर मज़दूर बैठे हुए थे। आप कहते हैं कि जब मैं मज़दूरों के करीब पहुंचा तो उनमें से एक मज़दूर नौजवान पर मेरी नज़र पड़ी कि उसके चेहरे पर तकवे का नूर था। मैंने उससे पूछा, बेटा मज़दूरी करोगे? तो वो नौजवान कहने लगा, क्यों नहीं करेंगे, मज़दूरी के लिए ही तो पैदा हुए हैं। आप बताएं क्या खिदमत लेनी है? मैंने कहा गाड़े मिट्टी का काम है। तो नौजवान कहने लगा, मेरी कुछ शर्तें हैं। मैंने मुस्कुराकर कहा कि मालिकों की शर्तें होती हैं, ना कि मज़दूरों की। उस नौजवान ने कहा कि मैं ज़रा अनोखा मज़दूर हूँ, मेरी कुछ शर्तें हैं। मैंने कहा कौन सी? वो कहने लगा कि लोग 4 दिनार मज़दूरी लेते हैं, मैं 3 लूँगा। आप कहते हैं कि मैंने कहा ये तो बड़ी अच्छी शर्त है। उस नौजवान ने दूसरी शर्त बयान की कि जो आप काम कहेंगे दिल जमी से करूँगा, लेकिन जब अजान होगी तो जहाँ पर काम होगा वहीं पर छोड़ दूंगा। और तीसरी शर्त ये रखी कि मैं काम करूंगा लेकिन आपके किसी सवाल का जवाब नहीं दूंगा। आप कहते हैं कि वो मज़दूर मुझे पसंद आया, मैं उसे घर ले आया। जब काम का बताया तो देखता हूँ कि जो काम मज़दूर सारे दिन में करता है उसने 2 घंटों में ही कर दिया। जब आदमी काम शुरू करवा ले तो काम भी निकलते रहते हैं। आप कहते हैं कि मैंने कहा ये काम भी कर दो, तो वो नौजवान काम करने लगा और जब ज़ोहर का वक्त हुआ तो उसने बुनियाद से मिट्टी निकाली हुई थी और वहीं पर जाने का रास्ता भी था। वो नौजवान नमाज के लिए जाने लगा तो मेरे बेटे ने कहा, चले जाना नमाज पढ़ने, पहले ये रास्ता तो सही कर जाओ। उस नौजवान ने कहा, चुप कर, तेरे वालिद ने वादा किया हुआ था जब अजान हो जाएगी तो मैं किसी की नहीं सुनूंगा, सिर्फ अपने खुदा की सुनूंगा। आप कहते हैं कि वो काम वहीं छोड़कर चला गया और जब दोपहर का वक्त हुआ तो मैंने कहा कि खाना खा लो, तो वो कहने लगा मैंने नफली रोज़ा रखा हुआ है। आप कहते हैं कि जब शाम हुई तो नौजवान से पूछा कि तेरा नाम क्या है? तो नौजवान कहने लगा कि मेरा आपसे वादा हुआ था कि काम करूंगा लेकिन किसी सवाल का जवाब नहीं दूंगा। तो आप कहने लगे कि कल कहाँ मिलोगे, कुछ और काम भी करवाना है। वो कहने लगा, हजरत जी पढ़े लिखे आदमी हैं, कल तक आप जिंदा रहेंगे? मुझे तो इस बात का नहीं पता है, अगर आपको खबर है तो वादा कर लेते हैं। आप कहते हैं वो ये कहकर चला गया। जब अगले दिन सुबह लेने गया तो मज़दूरों से पूछा कि वो किधर है, नज़र नहीं आ रहा। तो वो कहने लगे कि वो सिर्फ हफ्ते वाले दिन आता है। मैंने पूछा वो क्यों? तो उन्होंने बताया कि वो इसलिए कि वो कहता है कि मेरे हफ्ते का खर्चा 3 दिनार है, जब मैं 3 दिनार कमा लेता हूँ तो बाकी सारा हफ्ता अल्लाह की इबादत में और मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दरूद पढ़ने में गुजार देता हूँ। आप फरमाते हैं कि मैंने हफ्ते तक इंतज़ार किया, जब हफ्ते वाले दिन दोबारा लेने गया तो उन्हीं शर्तों पर दोबारा काम करवाया। तीसरे और चौथे हफ्ते तक उसी नौजवान से काम करवाता रहा और जब इससे अगले हफ्ते नौजवान को लेने गया तो हफ्ते को ना मिला। मैंने लोगों से पूछा वो किधर है, तो उन्होंने बताया कि वो सख्त बीमार है। आप कहते हैं कि मैंने लोगों से उस नौजवान के घर का पता मालूम किया, उसके घर पहुंचा और जब दरवाजे पर दस्तक दी तो अंदर से आवाज़ आई, मुहद्दिस इब्ने जोज़ी आ जाओ, दरवाज़ा खुला है। आप कहते हैं कि मैंने उससे पूछा कि तुझे किसने बताया कि दरवाजे पर मैं हूँ? तो वो कहने लगा कि गरीब ही गरीबों का पता लेते हैं, आप अल्लाह वाले हैं, मेरी तीमानदारी आपने ही करनी थी, किसी बड़े ने थोड़ी करनी थी। अब कहते हैं जब मैं उसके पास जाकर बैठा तो उसे तेज़ बुखार था और वो आंखें खोलकर कहता है कि हुजूर आप आ गए, मेरी छोटी सी मुश्किल है, आप हल कर देंगे? मैंने कहा कर दूंगा। उसने जेब में हाथ डाला और 3 दिनार निकाल कर मुझे दिए और कहने लगा कि आज रात में इंतकाल कर जाऊंगा, ये पैसे तुम रख लो और कल आना, जब दिन का उजाला हो जाए तो कफन दफन का बंदोबस्त कर देना। आप कहते हैं कि फिर दूसरी जेब में हाथ डाला, ये अंगूठी थी हीरे की, मुझे देकर कहने लगा जो मुझे दफन कर लेंगे तो असर के बाद हारून रशीद निकलता है सैर करने, आप उसे आवाज़ देना, जो वो आपकी आवाज़ नहीं सुनेगा तो उसे कहना कि तेरी इमानत है मेरे पास, वो आपको बुलाएगा तो फिर उसे ये अंगूठी देना,
بس یہ 2 میرے کام کر دے، اللہ آپ کو جزا دے گا۔ آپ کہتے ہیں کہ میں نے کوئی اور بات کرنی چاہی تو اس نوجوان نے ہاتھ باندھ لیے اور کہنے لگا، حضور وقت تھوڑا رہ گیا ہے، مجھے اپنے رب سے تنہائی کرنے دے، گناہ لمبے چوڑے ہیں، مجھے معافی مانگ لینے دے، فہرست بڑی لمبی ہے اور وقت تھوڑا ہے۔ محدث ابن جوزی فرماتے ہیں کہ میں لوٹ کر آ گیا، لوگ سو گئے لیکن مجھے ساری رات نیند نہیں آئی، اس کے جملے مجھے ستاتے رہے۔ رات بڑی مشکل سے کٹی، دن کا اجالا چمکا، بڑی مشکل سے سورج نکلا تو میں گیا اور دروازے پر ہاتھ رکھا تو دروازہ پہلے ہی کھل گیا اور خوشبوئیں دور دور تک میرا استقبال کرنے لگیں۔ چہرے سے پردہ ہٹایا تو یوں لگا کہ ابھی ابھی کسی کا دیدار کر کے سویا ہے۔ آپ کہتے ہیں کہ میں نے 2-3 آدمی ساتھ لیے، غسل دیا، کفن پہنایا۔ جب جنازہ لے کر اٹھے تو پتہ نہیں مخلوق کدھر سے آ گئی اور اسے دفن کرنے کے بعد انگوٹھی لی، اور جب ہارون الرشید نکلا تو میں نے آواز دی لیکن اس نے میری آواز نہیں سنی۔ پھر میں نے کہا کہ تیری ایک امانت ہے میرے پاس۔ آپ کہتے ہیں کہ وہ مجھے تنہائی میں لے گیا اور جب میں نے انگوٹھی بادشاہ کو دی تو چیخیں مار مار کر رونے لگا اور کہنے لگا کہ وہ انگوٹھی والا کدھر ہے؟ میں نے کہا اس کا انتقال ہو گیا ہے۔ آپ کہتے ہیں کہ ہارون الرشید رویا اور اتنا رویا کہ مجھ سے سنبھالا نہ گیا۔ پھر بادشاہ کہنے لگا کہ وہ قبر کدھر ہے؟ جب میں اس کی قبر پر لے کر گیا تو قبر سے لپٹ گیا، قبر چومتا، سر پہ ہاتھ ڈالتا، روتا، تڑپتا۔ جب تسلی ہوئی تو میں نے کہا نہ اس نے کچھ بتایا تھا نہ تو کچھ بتاتا ہے، میرا کلیجہ پھٹ جائے گا، یہ مرنے والا کون تھا؟ تو ہارون الرشید کہنے لگا، ابن جوزی، یہ میرا بیٹا تھا، یہ میرا لخت جگر تھا، یہ میرے وجود کا حصہ تھا۔ آپ کہتے ہیں میں نے کہا کہ تیرا بیٹا اور فقیر؟ بادشاہ کہنے لگا کہ میرا بیٹا مجھ سے کہتا تھا کہ جو کچھ آپ نے بنا لیا ہے اس کا جواب کیسے دو گے؟ اتنا کچھ اکٹھا کر لیا ہے تو اللہ کے حضور کیسے باز پرس ہوگی؟ کس طرح کھڑے ہوگے؟ جتنی ٹانگیں دراز کر لی ہیں کس طرح سمیٹو گے؟ میرا بیٹا درویشوں کے پاس بیٹھا کرتا تھا، بہلول دانا کے پاس بیٹھتا تھا، اس کا دل دنیا سے دور ہو گیا تھا۔ آپ کہتے ہیں کہ جب رات ہوئی اور میں سونے کے لیے بستر پر گیا تو خواب میں اس نوجوان کا دیدار ہوا۔ میں نے اس سے پوچھا کہ میرے پیارے تیرا کیا حال گزرا؟ تو کہتا ہے کہ میں ایسے مولا کی طرف پہنچا ہوں جو بڑا رحیم و کریم ہے اور مجھ سے بہت راضی ہے۔ مجھے اس نے وہ چیزیں عطا کی جو کبھی نہ کسی آنکھ نے دیکھی اور نہ کسی کان نے سنی اور نہ کسی کے دل پر اس کا خیال گزرا۔ سبحان اللہ۔ پیارے دوستو، آج کے اس واقعے کے بارے میں اپنی قیمتی رائے کا اظہار ضرور کر دیجیے گا، اور ایسے ہی ایمان فروز واقعات کے لیے اردو سٹوری ٹائم یوٹیوب چینل کو بھی سبسکرائب کر لیجیے گا۔ انشاءاللہ ملتے ہیں ایک اور واقعے کے ساتھ، مجھے دیجیے اجازت، اللہ نگہبان۔